उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य मंत्री परिषद के काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता में बैठक म कुछ महत्वपूर्ण फैसला करे गिस। एमा महतारी वंदन योजना ला विशेष रूप से मंजूरी दे गे हे। मंत्री परिषद के बैठक में फैसला करे गिस हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक अउ गारंटी ला पूरा करे बर प्रदेश के तेंदूपत्ता संग्राहक परिवार वाला मन ला अब 4000 रुपए हर महीना के बदले 5500 रुपए मानक बोरा के दर से दे जाही। उहें, तेंदूपत्ता संग्राहक मन के सामाजिक सुरक्षा बर एक नवा योजना शुरू करे गे हे। एमा राज्य लघु वनोपज संघ डहार ले एक चौथाई राशि अउ राज्य सरकार ह तीन चौथाई राशि दे जाही। मंत्री परिषद के एहू फैसला रहिस हे कि राज्य में महतारी वंदन योजना लागू करे बर हर 12 महीना तक के हर योग्य पात्र महिला के खाता में 1000 रुपए महीना के दर से भुगतान करे जाही। एखर बर महिला के खाता में ही पैसा सीधे जमा कराए जाही। संगे संग प्रदेश में महिला मन के साथ लिंग विभेद, असमानता, जागरूकता के कमी, अइसन कोनो भी समस्या हे, ओला दूर करे बर महिला सशक्तिकरण अउ आर्थिक स्वावलंबन के दिशा में विशेष प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सुकमा जिले में नक्सली मन के घटना के बाद मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पुलिस अधिकारी मन के काली उच्च स्तरीय बैठक ले रहिन हे। एमा नक्सल मोर्चा के अभियान के बारे में समीक्षा करे गिस। बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि पिछला सरकार ह नक्सलवाद के खिलाफ कोई गंभीर लड़ाई नइ लड़त रहिस हे। इही पाय के अब नक्सली संगठन मन ये सरकार में दबाव बनाए बर वारदात ला अंजाम देवत हें, लेकिन भाजपा सरकार नक्सली समस्या ला हल करे बर स्थायी रूप से संकल्पित हे अउ ये समस्या के जल्दी ही स्थायी समाधान कराए जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि नक्सलवादी मन पुलिस जवान मन ला निशाना बना के जौन भी घटना ला अंजाम देवत हें, अब ओकर अंतिम समय नजदीक आ गे हे, काबर कि नक्सली मन के खिलाफ अभियान ला तेज करे जाही। एमा केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन के नवा शिविर, नवा मोर्चा के तैनाती भी खास तौर से करे जाही। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि माओवाद के समस्या से छत्तीसगढ़ ला मुक्त कराए के बाद ही ओ क्षेत्र में विकास के काम ला तेज गति से लागू करे जा सकत हे। हालांकि अभी विकास योजना ला भी पूरा करे जाही। सड़क, पानी, बिजली, स्वास्थ्य, शिक्षा जैसे बुनियादी सुविधा भी बस्तर क्षेत्र में उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य में धान खरीदी के काम तेज गति से जारी हे। राज्य सरकार ह बचे हुए धान खरीदी के लक्ष्य ला पूरा करे बर 4 फरवरी तक के खरीदी के सीमा बढ़ा दे हे। हालांकि कांग्रेस डहार ले धान खरीदी के समय सीमा ला 31 मार्च तक बढ़ाए के मांग करे गए हे। ये बीच में खाद्य विभाग से मिले जानकारी के मुताबिक अब तक के धान खरीदी में 142 लाख मीट्रिक टन धान के समर्थन मूल्य म खरीदी हो चुके हे। किसान मन ला 29,318 करोड़ रुपए से ज्यादा के भुगतान घलो करे जा चुके हे। 24,51,028 किसान मन से 31 जनवरी तक के स्थिति म 142,23,702 मीट्रिक टन धान के खरीदी अब तक के जम्मो खरीदी केंद्र म हो चुके हे। एखर बर 102,74,132 मीट्रिक टन धान के उठाव घलो करे जा चुके हे। भारतीय खाद्य निगम डहार ले ये प्रक्रिया ला जल्द से जल्द पूरा करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आम लोगन के जीवन में बदलाव लाए बर काम करत हे। मूलभूत जरूरत ला पूरा करे बर मिशन मोड म काम करे के राज्य सरकार ला भी निर्देश दे गे हे। चाहे शौचालय के काम हो, चाहे नल जल कनेक्शन के काम हो, या प्रधानमंत्री आवास योजना के काम हो। प्रधानमंत्री के विश्वास हे कि लोगन के जीवन में खुशहाली आना सबसे पहली बात हे। अइसने सब काम से भी देश के अर्थव्यवस्था बहुत मजबूत होवत हे। उनकर कहना रहिस हे कि गांव में एक दिन अधिकारी मन ला बिता के ही गांव के संकल्प या जरूरत ला समझे के आवश्यकता हे। संगे संग गांव वाला मन के मांग ऊपर भी विचार करे बर उहां एक रात रुक के फैसला करना एक अच्छा कदम हो सकत हे। विकसित भारत संकल्प अभियान के सफलता के बारे में अरुण साव के कहना रहिस हे कि ये अभियान के तहत गांव-गांव में अधिकारी, नेता, विधायक मन एक रात रुक के लोगन मन से जो चर्चा करत हें, ओखर से अच्छा प्रतिक्रिया सामने आवत हे। महंगाई अन्य देशों से आप तुलना कर कर देखें, दुनिया में आर्थिक मंदी का दौर है और ऐसे में हमारे देश की अर्थव्यवस्था मजबूत और सशक्त है। भारत सरकार इस दिशा में लगातार काम कर रही है और भारत सरकार महंगाई पर नियंत्रण और काबू करने में सफल रही है। अभी हमने देखा विकसित भारत संकल्प यात्रा के माध्यम से लोगों तक केंद्र सरकार और राज्य सरकार की योजनाओं को पहुंचाने का काम किया और अब घर घर तक जाकर उन योजनाओं की चर्चा करना, बातचीत करना और पिछले 10 सालों में नरेंद्र मोदी जी की सरकार ने आम लोगों के लिए जो किया है, उसकी चर्चा करना और आगे क्या होना चाहिए, और इसलिए पार्टी ने ये तय किया है गांव चलो अभियान। 10 सालों में प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने आम लोगों के जीवन में परिवर्तन लाने का काम किया है और आम लोगों की जो मूलभूत आवश्यकताएं हैं, उन आवश्यकताओं को पूरा करने का मिशन मोड में काम हुआ है। चाहे वो शौचालय निर्माण का मामला हो, हर घर तक नल से जल पहुंचाने का मामला हो, या प्रधानमंत्री आवास का मामला हो, आम लोगों के जीवन में परिवर्तन आए। इन कुछ वर्षों में 25 करोड़ लोग गरीबी रेखा से ऊपर उठकर आए। तो गरीबों को विकास की मुख्यधारा में लेकर आना, उनके जीवन में खुशहाली लेकर आना और उनके जीवन को आसान और सुलभ बनाना, ये प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी लगातार कर रहे हैं। और जैसी उम्मीद थी कि इस बजट में भी उनके लिए काम होगा, उसी तरह का प्रावधान इस बजट में दिख रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिला के नेमेड़ थाना क्षेत्र के अंतर्गत मिनगाछल के पास में अउ राष्ट्रीय राजमार्ग म ट्रेलर अउ पिकअप के टक्कर में चार ग्रामीण मन के मौत हो गिस, उहें 10 ग्रामीण मन घायल हो गिन हे। ग्रामीण मन ला जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। ये घटना मुसलूर से तेलम के बीच में यात्रा के दौरान होइस हे, जब परिवार के सदस्य मन एक समारोह में शामिल होके लौटत रहिन हे। इस संबंध में डॉक्टर यशवंत ध्रुव ह बताइन हे कि मुसलूर से तेलम परिवार एक मिलन समारोह में शामिल होके मनाकर से जब लौटत रहिस हे, तो फुलगट्टा भैरमगढ़ के पहिली ओमन के गाड़ी ह ट्रेलर से टक्कर हो गे। टक्कर अतेक भीषण रहिस हे कि चार झन ग्रामीण मन के मौके में ही मौत हो गिस। घायल मन के इलाज बर जिला प्रशासन डहार ले समुचित व्यवस्था करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के गृह मंत्री और उप मुख्यमंत्री विजय शर्मा अपन पुराना दिन ला सुरता करत रायपुर के वो चाय ठेला म आज पहुंच के चाय पिए के मांग करिन, जिहां मंत्री बने के पहिली ओहा अक्सर इहां आय करत रहिन हे। खास बात यह हे कि चाय ठेला में खुद भी चाय पीन और अपन संगवारी मन ला, दूसर मौजूद ग्राहक मन ला घलो चाय पियाइन। ए बेरा म चाय ठेला के संचालन करने वाले व्यक्ति मन जब पैसा दे से ले में इनकार करत रहिन हे, तो विजय शर्मा के कहना रहिस हे कि अभी भी ओहा खुद अपन पैसा दे में विश्वास करथे। ये बात ल जान के चाय ठेला वाला बहुत खुशियाली महसूस करिस। उनकर कहना रहिस हे कि मंत्री होए के बाद भी अतका सादगी दिखाने वाला मनखे कम मिलथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के पर्यटन और संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल के कहना है कि छत्तीसगढ़ में राजिम कॉरिडोर ला उज्जैन और काशी जैसे विकसित करे जाही। केंद्रीय पर्यटन मंत्री किशन रेड्डी से मुलाकात के दौरान बृजमोहन अग्रवाल ह इस संबंध में योजना प्रस्तुत करिन और बजट राशि उपलब्ध कराए के मांग घलो करिन। बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस हे कि प्रदेश में शक्तिपीठ परियोजना के अंतर्गत जतका भी दुर्गा माता, देवी माता के मंदिर हे, विशेष रूप से जहां शक्तिपीठ के रूप में स्थापना करे गे हे, ओला अलग से धार्मिक पर्यटन केंद्र के रूप में विकसित करे जाही। संगे संग प्रदेश के स्मारक, अवशेष, पुरास्थल और संग्रहालय के संरक्षण बर भी विशेष रूप से योजना शुरू करे जाही। एखर बर 63 ऐसे स्थान के पहचान करे जा चुके हे। पर्यटन मंत्री के कहना रहिस हे कि उज्जैन और काशी के जैसन राजिम कॉरिडोर के विकास करे से इहां धार्मिक पर्यटन ला निश्चित रूप से बढ़ावा मिलही। एखर बर 75 करोड़ रुपए के राशि के स्वीकृत करे के मांग करे गे हे। शक्तिपीठ में खास तौर से सूरजपुर के कुदरगढ़, चंद्रपुर के चंद्रहासिनी मंदिर, रतनपुर के महामाया, डोंगरगढ़ के बमलेश्वरी और दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर के नाम शामिल करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेंद्रगढ़ के राशन दुकान में लगातार गड़बड़ी के शिकायत मिले के बाद खाद्य अधिकारी से एखर शिकायत करे गे हे। ए मामला में राशन कार्डधारी वार्ड निवासी मन के आरोप हे कि दुकान संचालक ह आए दिन राशन वितरण में गड़बड़ी करत हे। 17 रुपए में मिलने वाला शक्कर ला 20 रुपए किलो के भाव में बेचत हे। उहें, कतकोन किसम के दूसर सामग्री ला दे में भी मात्रा में कमी करे जात हे। जिला खाद्य अधिकारी संजय ठाकुर ह जब राशन कार्डधारी मन के शिकायत के बाद जांच करे बर पहुंचिन, तो प्रारंभिक जांच म 2 कुंटल 83 किलो चावल जादा मिलिस अउ 5 कुंटल 97 किलो नमक कम पाए गिस हे। एखर मामला में खाद्य अधिकारी ह राशन दुकान संचालन करने वाला व्यक्ति से जल्द ही नोटिस जारी करके जवाब मांगे हे। उनकर कहना हे कि शिकायत सही पाए जाए के स्थिति में कानूनी कार्रवाई करे जाही। वार्ड क्रमांक 19 के श्री हरि महिला स्वयं सहायता समूह के द्वारा संचालित शासकीय उचित मूल्य दुकान क्रमांक 532012, यहाँ शिकायत प्राप्त हुई थी कि शक्कर का मूल्य निर्धारित 17 रुपये से 20 रुपये लिया जा रहा है अधिक, और जो दुकान संचालक है वो प्रायः दुर्व्यवहार करते हैं, गाली गलौज करते हैं। तो इसको शिकायत के आधार पर सहायक खाद्य अधिकारी और खाद्य निरीक्षक के द्वारा जांच किया गया। उक्त शिकायत सही पाई गई और इस क्रम में मेरे द्वारा उनको अभी नोटिस जारी किया गया है और नोटिस 3 दिवस के भीतर हमने जवाब मांगा है और निर्धारित अवधि में यदि जवाब नहीं आएगा तो वित्तपक्षीय कार्रवाई की जाएगी। देखिए, प्रारंभिक रूप में अभी तो चावल जो है 2 क्विंटल 83 किलो अधिक पाया गया है और नमक जो है 5 क्विंटल 97 किलो कम पाया गया है। तो अभी वो नोटिस दिया गया है, नोटिस का जवाब किस आधार पर आता है उसके आधार पर फिर हम आवश्यक वस्तु अधिनियम के तहत कार्रवाई करेंगे। मैं आए थे यहाँ पर बयान देने के लिए, सोसाइटी में पूछताछ हो रही, साहब आए हैं, तो मैं बैठा था गाड़ी में। जसपाल बोलता है कि वो बहुत नेता बनता है, तो मेरे को गाली देने लगे, बोले मैं तेरे को देख लूँगा। राशन में 1:30 नहीं बजा था, हमारे घर के लोग आए थे और सबको दे दी, और जो लास्ट में हमारा कार्ड है, बोले बंद करो, बंद करो। हम कहा भाई दे दो, अब कौन इतना टाइम तो नहीं कि अब 10 मिनट बाकी अभी, तो बोलती जो करना हो कर लेना, हम नहीं देंगे राशन। फिर चले गए हम। ये सब जितने आए हैं सबके साथ दुर्व्यवहार होता है, सही बात कभी नहीं, किसी को कुछ बोल देगी, किसी को बोल देगी जो करना हो कर लो, किसी को गाली बक दे, किसी को कुछ कर देगी, इस टाइप का व्यवहार है। बदतमीजी करती है, बात करने की तमीज नहीं है इनको। और 3 रुपया के लिए बोलिए, शक्कर 17 रुपये मिलता है, 3 रुपया के लिए बोले तो बोलती है कि झूठ बोलते हो तुम लोग। और कार्ड में लिखी भी एक आध बार तो अपना काट देती है, हमको समझ में नहीं आता कब काट देती। बहुत दिन चल रहा है सर, एक बार हम लोग और कंप्लेन किए थे बहुत साल पहले, तो फिर से आ गई थी, तो हमको इनको हटाना है बस। राशन कार्ड में अनाज के गड़बड़ी के मामला जिला के दूसर केंद्र में भी देखे बर मिले हे। इस संबंध में भी शिकायत प्राप्त होए के बाद कार्रवाई करे जाही, ऐसे खाद्य अधिकारी के कहना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। खैरागढ़ जिला के कलेक्टर चंद्रकांत वर्मा ह आज जिला के छुईखदान विकासखंड के अंतर्गत झूरा नदी, गंडई अउ लिमो धान खरीदी केंद्र के औचक निरीक्षण करिन। ए बेरा म कलेक्टर ह खरीदी केंद्र में स्टॉक, उठाव, टोकन अउ ड्रेनेज सिस्टम समेत स्टैकिंग सहित दूसर चीज के जानकारी प्राप्त करिन। कलेक्टर के कहना रहिस हे कि झूरा नदी में जौन ड्रेनेज सिस्टम बनाए गे हे, ओमे काफी अव्यवस्था हे अउ ओला ठीक करे के जरूरत हे। उहें, गंडई के धान खरीदी केंद्र म घलो अव्यवस्था ला देख के कलेक्टर ह तुरंत एला दूर करे के निर्देश दिन। उनकर कहना रहिस हे कि किसान मन ला कभी भी धान खरीदे अउ बेचे के मामला में कोनो किस्म के परेशानी नहीं होना चाहिए। कलेक्टर ह अधिकारी मन ला सख्त निर्देश दिन हे कि धान खरीदी केंद्र हो, चाहे नदी के किनारे स्टैकिंग के या ड्रेनेज सिस्टम के काम हो, सब में गुणवत्ता और ईमानदारी के विशेष रूप से ध्यान रखे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लोकसभा चुनाव के पहिली सीमावर्ती इलाका में पुलिस के जांच अभियान ल तेज कर दे गे हे। इही कड़ी में महासमुंद के सरायपाली इलाका से पुलिस ह एक गाड़ी से 3 करोड़ 80 लाख रुपए के नकली नोट के साथ एक आरोपी ल गिरफ्तार करे हे। गिरफ्तार आरोपी के नाम अरुण सिदार बताए गे हे, जउन की सारंगढ़ से नोट ल पिकअप वाहन में भर के रायपुर लात रिहिस हे। एमा जम्मो नोट 500 रुपए के हे। वाहन में चार बोरी में भर के 76,000 नोट रखे गे रिहिस हे। आरोपी से पूछताछ करे जात हे। पुलिस के कहना हे कि लोकसभा चुनाव तक के निर्वाचन आयोग के निर्देश के मुताबिक सीमावर्ती इलाका में जांच के कार्रवाई लगातार जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमन ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।